देवी गंगा, देवी गंगा, लहर तुरंगा हो, लहर तुरंगा। हमर भोजलिन दाई के भींजे आठो अंगा। हमर भोजलिन दाई के भींजे आठो अंगा। आए ला पूरा, बोहाए ला मलगी, बोहाए ला मलगी। हमर भोजलिन दाई के सोने सोन के कलगी। हमर भोजलिन दाई के सोने सोन के कलगी। ग्रामीण क्षेत्र से उठ के एक लड़की ला उतना बड़े मंच में पहुंचना बहुत बड़े बात होथे। तो ऐसे में का समाज ला सीख देना चाहत हो आप मन ह, आप तरफ से बताना चाहत हो? मैं यही कहना चाहत हूँ कि लड़की मन ला उठे बर बहुत सपोर्ट के ज़रूरत रथे। एकाएक कोई लड़की ऐसे आगे नहीं आ जाए, लेकिन का है, शुरुआत ओकर फैमिली से होय, ओकर माँ पापा से होय सपोर्ट के, तो ज़्यादा अच्छा है बात है। काबर कि जब तक माँ पापा साथ नहीं देथे, फैमिली सपोर्ट नहीं करत हे, तब तक कोई आगे नहीं आ सके। और यही बात है, दर्शक मन से भी निवेदन करथों, आसपास के क्षेत्र के लोग मन से निवेदन करथों कि अगर लइका में कोई कला हवे, ओकर ऊपर आप मन ला भरोसा हवे कि वो अगर अच्छा आगे बढ़ सकथे, तो ओला जरूर सपोर्ट करो, काबर कि बिना सपोर्ट के कोई आगे नहीं बढ़ सके। नमस्कार संगवारी हो, स्वागत है आप सभी के हमर चैनल मोर धरोहर में। चैनल के माध्यम से एक विशेष पहल करे जाथन, जेमे विशेष प्रतिभा के धनी व्यक्ति मन ला आप मन के बीच लाए के कोशिश रथे। और इसी कोशिश में आहन हमन विकासखंड मंगलौर के ग्राम राजपुर, जहाँ रथे हमर फेमस सिंगर, जेकर नाम तो लेना नहीं चाहूँ, ऐसे प्रतिभा के धनी हे, जेकर आवाज़ ह हर छत्तीसगढ़िया आदमी के मोबाइल में गूंजथे। हमर लोक मंच बहुत बड़े, ओमे एकर मन के आवाज़ ह गूंजथे। और एकर से आज हमन मिले बर आहन, नाम हे माधुरी सिन्हा जी, जेकर आवाज़ आज छत्तीसगढ़ में गूंजत हे। तो सबसे पहले माधुरी जी, आपके स्वागत है हमर यूट्यूब चैनल मोर धरोहर में। बहुत बहुत धन्यवाद। सिंगिंग के क्षेत्र में आप मन जाने जाथो, तो सबसे पहली सिंगिंग के क्षेत्र में शुरुआत आपके कैसे टाइप से होइस हे? वैसे मोला इंटरेस्ट नहीं रहिस हे सिंगिंग के क्षेत्र में सबसे शुरू। जब मैं हा शुरुआत करे हों, तो वो समय मोला याद है कि मैं हा प्राथमिक शाला में पढ़त रहे हों और ओमे के जो हमर प्रिंसिपल सर जी रहिस हे, अग्निवंशी सर जी, तो उकरे माध्यम से मैं ये लाइन में आए हूँ। देखे जाए तो मोला पेल ढपेल के भेजे गए हे लाइन में। पहली मोला इंटरेस्ट सिर्फ पढ़ाई में रहिस हे और डांस करत रहूँ मैं इसने थोड़ा बहुत। तो एक आदिवासी के वो टीम निर्माण करे गे रहिस हे, जेमे सेवा गाना रहिस आदिवासी मन के, वाले मन के। तो ओमे मैं ह नाचे बर गे रहूँ, मोर दोस्त मन भी रहिस हउ। तो वो मन भी, हमन डांस ग्रुप बनाए रहेन वो टाइम पे। तो ओमे सब ऐसे रहिस हे कि सब झिन ला डांस करना ही पसंद रहिस हे, तो सब डांस ही करत रहेन। तो ओमे मोर जो हेडमास्टर सर जी हेबे, ओहा ये एक बात बोलिस ओ समय कि हर कोई ला डांस ही करना ये जरूरी नहीं है। अगर ओमे अच्छा हो आप मन हा, तो दूसरा क्षेत्र में भी आगे बढ़ के देखो। अगर हो सकथे ओमे भी अच्छा हो सकथो, एक क्षेत्र में नहीं जाके सब क्षेत्र में जाना चाहिए करके। तो ओ समय जबरदस्ती मोला मोर सर हा आगे लाए रहिस हे। मोला ओ समय गाना वाना कुछ पता नहीं रहिस, कैसे होथे, का होथे, बस मोला पढ़ाई और डांस में इंटरेस्ट रहिस हे। तो जबरदस्ती मैं आ हूँ ये लाइन में, ओकर बाद से ही मोर इंटरेस्ट बढ़े के चालू होइस हे। गायन के क्षेत्र में अभी तक आप जो लोकमंच में अपन प्रस्तुति देथो, कौन कौन से लोकमंच हरे? ऐसे तो अपन आसपास लोकल एरिया में बहुत से छोटे-छोटे टीम हाबे, जेमे मैं हा सहयोग के दे बर गे रहूँ। और मुख्यतः कहे जाए तो एक राजिम नयापारा से एक लोक सांस्कृतिक संस्था हाबे, जेमे बहुत ही पारंपरिक गीत के निर्माण होवत हावे। ओमे एक गीत मोर अभी यूट्यूब में आए हवे, प्रीतम सॉन्ग करके। तो मुख्यतः अभी वही लोक प्रयाग में अपन आवाज़ देत रहूँ। अउ आगे कुछ-कुछ सांस्कृतिक लोक कला मन से अउ ऑफर आत हवे कि आहू का करके। गाना के बात करन तो अपन छत्तीसगढ़िया हरन अपन मन ह, लेकिन छत्तीसगढ़ी गाना मन ला ज़्यादा आप मन पसंद करथो कि हिंदी गाना अपन खुद के? मोला वैसे पसंद दोनों गाना हवे, लेकिन दोनों गाना में अगर मतलब पारंपरिक गीत जो है छत्तीसगढ़ के, वो गीत ज़्यादा पसंद हावे और मैं गाथों भी वही गीत मन ला। हिंदी तो ज़्यादा नहीं आए, लेकिन पसंद है हिंदी गीत भी। और जैसे कि सीजी सॉन्ग है, ओमे फुहरता वाला जो गीत है, वो गीत पसंद नहीं है, बस ओकर बाद सब ठीक। तो नवा नवा गाना आत रहिथे हमर छत्तीसगढ़ी में, तो ऐसे में रियाज करना है, तो ओकर बर साथी रहिथे या फिर आप मन शुरुआत करथो अकेला गुनगुनाए के? पहली शुरुआत तो मतलब कि गाना ला सुनथों पहली मैं अच्छा से, ओकर बाद में जो गाना अच्छा लगथे तो ओला अपन से ही गुनगुनात रथों। ओकर बाद मतलब जहाँ तक अभी मोर भाई मन भी, मतलब जैसे कि ये दे कलाकार भाई मन हे, ओ मन सपोर्ट करे हे। जब जब भी जरूरत रथे कि भाई रियाज करना है करके, तो अगर समय दे पाथे ओ मन ह, समय मिल पाथे तो जरूर आथे ओ मन ह। वाद्य यंत्र के साथ। हाँ, ऐसे तो ऐसे ही अपन से ही करथों मैं ह। हाँ, गुनगुनाना पहली होथे। पढ़ाई के क्षेत्र में जैसे कि जुड़े हो आप मन, अभी भी आप मन पढ़ाई चलत हे, तो ऐसे में संगी साथी मन रथे, ते मन बोलत होही कि अरे फेमस हस माधुरी, ते तो ऐसे कोई वाकया हो हे जेमे कहाँ तो जात रहे हो आप मन ह, अउ अचानक कोई मिलिस अउ चिन्हिस कि अरे माधुरी सिन्हा जी आप ही हरो, ऐसे करके कुछ? हाँ। जिक्र करना चाहो? हाँ, मतलब कि अभी जो प्रीतम सॉन्ग निकले हे, ओमे मोर छत्तीसगढ़ के जनता मन बहुत मया दुलार देथे ओ सॉन्ग ला। तो ऐसे मतलब बहुत खुशी होथे जब कॉलेज में रबे या फिर अचानक से मैम सर मन ह देखथे तो, "या ये तो मोर लइका है, अच्छा गात है" करके। हमर हाई स्कूल के मैम सर मन हे, बहुत बहुत मतलब बधाई जब देथे ना, तो बहुत खुशी होथे। और जे कलाकार मन पहली भूल गए रहिस हे या फिर मोर रिश्तेदार मन ह, ओमन जब गाना ल देखिस हे, फिर एकदम "ते तो बड़े कलाकार बन गेस, बहुत छा गेस", ऐसे ऐसे कुछ कुछ बोलथे तो एकदम अच्छा लगथे। गायन के क्षेत्र में आपके पीढ़ी दर पीढ़ी चलथे कई ठन चीज ह, गॉड गिफ्ट जेला कथे, आवाज के धनी माता पिता से बच्चा मन तक आथे, तो वैसे में आपके परिवार में कोई और हावे जेकर चलथे आवाज या फिर गायन क्षेत्र में जुड़े हे? ऐसे देखे जाए तो मोर बड़े पापा जी हे, बालाराम सिन्हा जी, जे मानस मंच से जुड़े हे, बहुत अच्छे व्याख्याकार हे। लेकिन अगर देखे जाए तो हमर दादा परदादा से ये चले आत हे कि कोई आज तक गायन के क्षेत्र में आगे नहीं निकले रहिस हे, चाहे वो लड़की सदस्य के रूप में हो, चाहे पुरुष सदस्य के रूप में हो, कोई भी आगे नहीं आ रहिस हे। अभी शुरुआत मैं ही करे हूँ अपन, मतलब अपन जरिए से। अब भगवान की कृपा रही तो आगे हो सकथे आही पीढ़ी में। छत्तीसगढ़ी सिंगर हो चाहे हिंदी, जो भी गाना आथे, ओमे आपके जो फेवरेट सिंगर हे, जेला आप मन पसंद करथो? ऐसे हिंदी में देखे जाए तो लता मंगेशकर दीदी जी और श्रेया घोषाल जी, और सीजी में तो फेवरेट है मोर अलका चंद्राकर दीदी जी। ओकर गाना बहुत पसंद आथे मोला, बहुत अच्छा लगथे। और मिथिलेश साहू जी और ये सब जो सुनील सोनी जी है अभी, जेकर गाना अभी पूरा छत्तीसगढ़ के हर फिल्म में लगभग आथेच हे। अभी ओकर साथ में चले के मोला सौभाग्य मिलत हे, वो मोर फेवरेट सिंगर हे, तेकर मन के साथ में बहुत बहुत खुशी होथे ये बात के। लोकमंच की बात करन तो लोकमंच में कई बार एके समय में दोनों मंच के प्रस्तुति रथे या फिर डिमांड रथे, तो ऐसे स्थिति में कते ल छोड़ो, कते में जाओ, ऐसे वाली स्थिति आप मन के बीच बात होही? हाँ, मतलब कि समय सबके एक ही हो जाथे कई बार, और कई बार ऐसे रथे कि लोक कला मंच में जात हस तो वो, और रामायण के समय है तो रामायण में जात हस, लेकिन ज़्यादातर मोर ये रथे प्राथमिकता पहली मैं रामायण ले देथों, काबर कि मोर शुरुआत जो है वो रामायण से ही हो है। काबर कि जो हमर गायन में जब मैं पहली आए हूँ तो मोला कुछ नहीं आत रहिस गाए वाए बर, ना इंटरेस्ट भी नहीं रहिस, ना मैं ज़्यादा गाना नहीं सुनत रहे हूँ उस समय। तो गुरुजी अग्निवंशी सर जी के ओकर मार्गदर्शन में मैं आगे आ हूँ। वही मन जो रहिस हे, एक सरगी के सर हे साहू सर जी, जे हारमोनियम वादन करे, और एक और सर हे जेकर नाम नहीं पता है मोला, लेकिन वो तबला वादन करे। तब वही समय ओमन ह मोला भजन गा के सुनात रहिस हे। तो हमर जो पीढ़ी दर में ये भी आथे कि रामायण, मोर दादाजी भी ऐसी रामायण के व्याख्यान करत रहिस हे। तो हमन ह बचपन से यही माहौल में आए हवन कि राम भक्ति के, तो कर मैं ज़्यादा ज़्यादा रामायण ला अपन समय देथों। भक्ति क्षेत्र में आप मन जुड़े हो। हाँ। प्रारंभिक जो ज्ञान है, जेला बुजुर्ग मन साथ आप मन जात रहे हो, रामायण हो, टोली हो, अपन गांव स्तर में, तो वैसे में सबसे पहली गायन के क्षेत्र में ही आप मन पहली शुरुआत करे हो, फिर कुछ अउ बजात वजात रहे हो? हाँ, वैसे तो मतलब कि जब अग्निवंशी सर जी शुरुआत कराइस हे, तो वो सर इतना अच्छा है कि वो लइका मन के कला ला उभारे बर गांव-गांव में रामायण टीम के निर्माण करत रहिस हे, जेमे मोला, मतलब कि हमन वही सेवा वाला म गवात रहिस, सर ला पता रहिस कि थोड़ा बहुत गाना गाथे करके, तो ओमन भजन वजन भी सिखोत रहिस हे। अउ शुरू में पहली मोला व्याख्यान सिखोत रहिस हे, व्याख्या करे बर। तो शुरू से ही व्याख्या और गायन में ध्यान रहिस मोर, लेकिन जो कथा सुनों मैं बड़े पापा मन के, तो ओकर बाद से मोर बहन भी ये क्षेत्र में आ गे, तो मैं ये सोचों कि अब हमन टीम बना लेथन रामायण मानस मंच के, और मैं गायन ही करथों, मोर बहन ह व्याख्यान करही करके। सामान्य एक लड़की और माधुरी सिन्हा में आप मन के अंतर का फर्क दिखाई देथे? वैसे तो सामान्य ला असामान्य कैसे बना, जनता मन ही बनाथे अपन प्यार दुलार दे के, काबर कि अभी जब मैं ये क्षेत्र में नहीं रहेंव, तो सिर्फ मोर पहचान हल्का फुल्का इसने पढ़ाई के माध्यम से होत रहिस हे, अपन क्लास में अच्छा प्रदर्शन रहे तेकर कारण। लेकिन जे समय से रामायण में जुड़े हों, तो रामायण एक अलग पहचान होत जात रहिस हे कि रामायण के गायिका है, भक्ति भजन से जुड़े रहिथे करके। ओकर बाद ये लोक कला मंच में आए का अवसर मिलिस मोला, तो अच्छा लगथे कि सामान्य से थोड़ा से हट के दिखत हों लोगन मन के नज़र म। लेकिन का है कि अगर लोग आप ला देखत हे, तो ओकर से एक फ़ायदा भी है कि अगर आप कुछ अच्छा काम करना चाहत हो समाज में, तो ऐसे नॉर्मल रहे तो कोनो ऐसे नहीं देखे, लेकिन अगर कुछ कर रहे हो आप मन ह, जेकर से पहचान में आत हो आप, तो कुछ कराना है, आप ला प्रेरित करना है कुछ अच्छा काम कराए बर, तो एकर लिए फ़ायदा होथे। भविष्य में और ऐसे कौन कौन से मंच है, चाहे छत्तीसगढ़ी हो या फिर भक्ति के क्षेत्र में हो, आप मन अग्रसर होना चाहत हो, काकरो साथ काम करना चाहत हो? मैं तो हमेशा से मानस मंच से जुड़े रहना चाहत हूँ, चाहे अभी मैं बचपन से ही जुड़े हूँ, तो ज़्यादा से ज़्यादा क्षेत्र ही में भक्ति में जाना चाहत हूँ। काबर कि जो मानस मंच है, भागवत मंच है, राम कथा के मंच है, एमे बहुत सुकून भी मिलथे अपना, काबर कि गाय बर सीखत हन त हमन ऐसे ये उद्देश्य से नहीं कि सिर्फ पैसा कमाना है, अपन आत्म शांति भी चाहिए रहिथे। तो मानस मंच है, भागवत मंच है, ये सब मंच में बहुत अच्छा लगथे। और मैं हा यथासंभव जहाँ तक हो यही भक्ति क्षेत्र में जुड़ना चाहत हूँ। और अगर दूसरा गाना गाए का फिर ऑफर भी मिलत मोला, तो मैं ये चाहत हूँ कि फुहरता से दूर ऐसे कोई गीत गाऊँ, जेमे फुहरता ना रहे, अभद्रता ना रहे। ग्रामीण क्षेत्र से उठ के एक लड़की ला उतना बड़े मंच में पहुँचना बहुत बड़े बात होथे, तो ऐसे में का समाज ला सीख देना चाहत हो आप मन ह, आप तरफ से बताना चाहत हो? मैं यही कहना चाहत हूँ कि लड़की मन ला उठे बर बहुत सपोर्ट के ज़रूरत रहिथे। एकाएक कोई लड़की ऐसे आगे नहीं आ जाए, लेकिन काहे शुरुआत ओकर फैमिली से होय, ओकर माँ पापा से होय सपोर्ट के, तो ज़्यादा अच्छा है बात है। काबर कि जब तक माँ पापा साथ नहीं देथे, फैमिली सपोर्ट नहीं करत हे, तब तक कोई आगे नहीं आ सके। और यही बात है, दर्शक मन से भी निवेदन करथों, आसपास के क्षेत्र के लोग मन से निवेदन करथों कि अगर लइका में कोई कला हवे, ओकर ऊपर आप मन ला भरोसा हवे कि वो अगर अच्छा आगे बढ़ सकथे, तो ओला जरूर सपोर्ट करो, काबर कि बिना सपोर्ट के कोई आगे नहीं बढ़ सके। और देखे जाए तो आदमी मन डिमोटिवेट ज़्यादा करथे कि रात बिकाल ले आना जाना है, लड़का मन के साथ रहना, खाना मिलना, ये सब चीज़ है। तो वो सब चीज़ ला छोड़ के अगर आप ओकर ऊपर भरोसा जतात हो, तो वो भरोसा ला कायम रखे बर कुछ ऐसे कदम जरूर करही। तो बस सपोर्ट करो और ओला आगे अगर कला के क्षेत्र में नहीं तो पढ़ाई के क्षेत्र में, जेन भी क्षेत्र में लइका जाना चाहत हे, चाहे वो लड़की हो चाहे लड़का, सब ला एक समान सपोर्ट करो, ओला मया दुलार देवो अपन। छत्तीसगढ़ी बोली बोलथन तो बहुत जगह जाथन मंच मन में, ओमे हिंदी भी बोले ल पड़थे हमन ला, काबर कि सबो तरीके से व्यक्ति रथे, ओकर हिसाब से आप ला डील करना है अपन बात ला। तो वैसे में आप मन कते भाषा ल ज़्यादा चयन करथो? देखे जाए तो छत्तीसगढ़ी बोली बहुत मीठा बोली है। ज़रूरत जहाँ महसूस होथे कि यहाँ हिंदी के प्रयोग होना चाहिए, तो वहाँ हिंदी प्रयोग करथन। और सबला तो छत्तीसगढ़ी बोली बहुत पसंद है, काबर छत्तीसगढ़ के निवासी हरन हमन ह। तो ज़्यादातर बातचीत जो होथे वो छत्तीसगढ़ी में होथे, लेकिन वही अवसर देख देख के या फिर जहाँ पे महसूस होथे कि हिंदी के वाक्य बोलना चाहिए या फिर हिंदी में वार्तालाप करना चाहिए, तो दोनों समय देख के। आपके फेवरेट गाना जेला आप मन खुद गा हो, जैसे कि प्रीतम हे या फिर अन्य, जे आप मन ला पसंद आथे, ओला हमर दर्शक मन ला सुनाहू। जी। एक भोजली गीत हे जो मोला बहुत पसंद हावे। देवी गंगा, देवी गंगा, लहर तुरंगा हो, लहर तुरंगा। हमर भोजलिन दाई के भींजे आठो अंगा। हमर भोजलिन दाई के भींजे आठो अंगा। आए ला पूरा, बोहाए ला मलगी, बोहाए ला मलगी। हमर भोजलिन दाई के सोने सोन के कलगी। हमर भोजलिन दाई के सोने सोन के कलगी। तो संगवारी हो, ये हमर मन साथ माधुरी सिन्हा जी, जेकर आवाज़ बहुत सुमधुर हे। और कैसे लगिस आप मन ला गोठ बात हा, हमन ला कमेंट करके जरूर बताहू। और अइसने अउ कलाकार होही आप मन के बीच, ओकर बारे में भी हमन ला बताहू। साथ ही साथ माधुरी जी से अगर संपर्क आप मन बनाना चाहत हो तो आसपास से या फिर लोकमंच से आप मन संपर्क साध माध्यम से जुड़ सकत हो इनसे। और आगे कोई भी मंच में इन जोड़ना चाहत हो तो स्वागत है माधुरी जी के तरफ से। बहुत बहुत धन्यवाद। और मोर धरोहर में चैनल में नए हो तो चैनल ला सब्सक्राइब जरूर कर लूहू, नोटिफिकेशन बेल ऑन कर लूहू, ताकि जब भी नया वीडियो आए, नया कलाकार, नया व्यक्ति के साथ, तो आप मन ला ओकर सबसे पहली जानकारी प्राप्त हो सके। बहुत बहुत धन्यवाद। जय हिंद, जय छत्तीसगढ़। प्रारंभिक शिक्षा के क्षेत्र में ही रहते हुए आगे बढ़े हो गायन के क्षेत्र में, तो प्रारंभिक शिक्षा की बात करन तो कहाँ-कहाँ से आप मन शिक्षा ग्रहण करे हो, अभी कहाँ तक चलत पढ़ाई? मोर प्रारंभिक शिक्षा यही हमर गांव, प्राथमिक शाला राजपुर से स्टार्ट होइस हे। वहाँ से 8वीं तक हमर गांव में स्कूल हावे, ओकर बाद में हाई स्कूल के लिए मैं मोहदी गे रहूँ, वहाँ 12वीं तक पढ़ाई करे हूँ। ओकर बाद में अभी मैं फाइनल ईयर में हूँ, तो फाइनल ईयर मोर चलत हे, फर्स्ट ईयर से फाइनल ईयर तक, यशवंतराव मेघावाले विद्यालय, मगरलोड में।